नेण तुंहिंजा सांझ जे आकाश ते, नेण तुंहिंजा सांझ जे आकाश ते, जे कुंवारे चंड खे ॻोल्हे लहनि, जे कुंवारिन हसरतुनि जा काफ़िला पाण खे खोले लहनि। के निकोरा रंगतो में बांवरा बेहिजाबीअ खे ढके जागी पवनि, जे सॼो माहौल मेंदी थी वञे, दूर खां मांदा पखी मोटी अचनि। शेर तुंहिंजी शहर के ओरे विझे, थी सघे थो काई दिलि कोरे विझे। यादगिरियुनि जा हीअं फाटी पवनि, यादगिरियुनि जा हीअं फाटी पवनि, तंहिं घड़ीअ जे घाट ते ओ दिलरुबा वार कारनि खे वराए सोचजां, केरु तुंहिंजी राह में विखरी वियो, केरु तुंहिंजी राह में विखरी वियो, केरु तोखां चाह में विसरी वियो। बेमहिल चूड़ियूं सदाऊं थी वॼनि, लाल हथड़नि जी टिड़ी सुर्खी पवे, लाल हथड़नि जी टिड़ी सुर्खी पवे, मुर्क तुंहिंजी जा खुली खीमा पवनि। वक़्तु तुंहिंजे टहक ते छिरकी पवे, रंग पंहिंजो पाण खे भुलिजी वञनि, रंग पंहिंजो पाण खे भुलिजी वञनि। तंहिं उञायल पहर में ओ दिलरुबा नेणकारनि खे सजाए सोचजां, नेणकारनि खे सजाए सोचजां, केरु तुंहिंजी आस में उजड़ी वियो, केरु पंहिंजो पाण खां विछड़ी वियो। इश्क जी ख़ुशबू निगाहुनि में ढके, दिलि वफ़ाउनि ॾे लॻाए सोचजां, केरु तोखां ॼाण में भुलिजी वियो, केरु पंहिंजो पाण खे भुलिजी वियो, केरु पंहिंजो पाण खे भुलिजी वियो।